जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हौं आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया है। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज हवे 12 दिसंबर। और ये वीडियो ना कल देखहू, 13 दिसंबर को देखत होहू। और बाकी के वीडियो जो बचे ना, ओला मैं बाद में डालहूँ। लेकिन कमेंट आथे कि कितना पैसा होइस हे सगाई में, ऐसा करके पूछत हे सब झन, है ना। तो ओकर वजह से मैं वीडियो बनात हौं। और अभी हमन पहले तो गुपचुप खाए ल गए रहेन डुग्गू और मैं हा, तो वीडियो बनाए हौं, तो वीडियो पहले देख लो, ओकर बाद फिर मैं बात करहूँ, ठीक। देख तू। हमन गुपचुप खाना। बोल, बोल ना था। आवाज नहीं निकले संगवारी हो तो। पीछे देखो, पीछे। हमन गुपचुप खाए ला हन और चाट खाए हन अभी, और बहुत झन खात हे तो हमन रुके हन। और इधर से मैत्री गार्डन जाथे, दिखत भी होही। जस्ट मैं क्लास से आए हूँ, ओकर बाद यहाँ भूख लगत रहिस, आज खाना नहीं बने रहिस घर में। दोनों भाई बहनी हन लगत हे, बताओ कमेंट करके, दोनों भाई बहनी हन, है ना? सगे सगे भाई बहनी, अब बताओ। तो चलो हमन गुपचुप खाबो तब मिलते हैं। तो संगवारी हो, देखो हमर यहाँ आज खाना नहीं बने रहिस हे, तो ओकर वजह से मैं यहाँ खाए नहीं रहूँ। खाना तो बने नहीं रहिस हे, थोड़ा से खाए रहूँ, चावल फ्राई खाए रहे, नाइट में चावल बचे रहिस तो फ्राई करके खाए रहूँ और चल दे रहूँ क्लास। आहूँ तो भूख लगिस तो यहाँ गुपचुप खाए ल गे रहूँ डुग्गू और मैं, और चाट खाए हन, गुपचुप खाए हन, दोनों कोई अलग अलग खाए हन। और बस यही बोलना चाहत हूँ कि मोर सगाई में कितना पैसा होइस हे, ये सब झन पूछत हो। और बहुत सारा क्वेश्चन है, सब ला जानना है कि का होथे, कैसे होथे। मतलब एमजे भाई विकास, एमजे विकास व्लॉग ला, एमजे विकास वर्मा व्लॉग, ओकर कास्ट भी बोले लगथे। तो वो भैया ला बोलत हे कि ओला ते कैसे पहचानथस ऐसे करके, मतलब कैसे जानथस ऐसे करके। और सगाई में बुलाए रहूँ ना, तो ओकर वजह से बहुत झन आए रहिस हे। एक झन और बोचकू भी आए रहिस हे, कॉमेडी किंग, लेकिन बोचकू बोलथे, तो वो भी आए रहिस हे। और मैं जहाँ बैठे रहूँ ना, अंगूठी पहनात रहिस, सगाई होत रहिस ना, पूजा में बैठे रहूँ, मोर जस्ट पीछे में बैठे रहिस हे वो बोचकू हा। तो सब ला एक एक करके मैं जवाब दूँ, मतलब आंसर सबके दूँ। तो वो भाई ला बोलत हे ना कि ते ओला कैसे पहचानथस ऐसे करके, तो ओकर लिए अलग से वीडियो बनाहूँ। और ये वीडियो सिर्फ ये के रहे कि कतना पैसा होइस हे सगाई में ऐसा करके ना। तो ओकर पैसा ल भी मैं बता देत हूँ, मतलब मिस्टर जी के भी पैसा बता देत हूँ कि ओकर कितना पैसा होय रहिस हे ऐसे करके। और ओमन ह ना जब घर गिस ना तो नाइट में ही पैसा गिन ले रहिस शायद, और नाइट में मोला बता दिस हे कि इतना पैसा होइस हे ऐसा करके, 11-12 बजे रहिस हे तो ओकर अगला दिन बताइस शायद, वही दिन बताइस हे कि अतना पैसा होइस करके। तो ओकर पैसा होइस हे 2900 होय रहिस ओकर पैसा हा। और सगाई मोला जितना पैसा मिलिस, मोला नहीं पता रहिस कि कौन पकड़े हे ऐसा करके। मैं हा बस पैर छुअत जाऊँ और बुआ पकड़त रहिस हे अपन आंचल में, मतलब ऐसे पकड़े रहिस हे पूरा वो करके, तो वो रहिस हे। फिर मम्मी ला पकड़ा दे रहिस हे पैसा ला, तो मम्मी ह ना गिने रहिस हे, 7000 होय रहिस हे मम्मी के पास। और कुछ कुछ पैसा ना मोर पास भी रहिस हे पैसा, जो मतलब अचानक ऐसे जैसे मम्मी नहीं है, मैं हूँ ना, तो मोला पकड़ाए रहिस मोर हाथ में। और जहाँ तक मतलब बुआ रहिस ना, वहाँ तक मैं है ना अपन हाथ में पैसा नहीं पकड़े हूँ, बुआ च ला धरात गे रहूँ पैसा ला। और मिस्टर जी मोला दे रहिस हे, 500 दे रहिस हे, जब मैं ओकर पैर छुए हूँ और अंगूठी पहने रहिस, ओकर बाद वाले में वो मोला 500 दे रहिस हे। और वो जब घर गिस ना, तब मोला 100 रुपया दे रहिस हे, मतलब वो जाए के टाइम के वीडियो हे, इतना कॉमेडी हो गे रहिस हे, मतलब पैसा खोजत रहिस हे। कोई ओला बोलिस हे कि अब ना दुल्ही, मतलब ना तोर बीवी हा आही और पैर छुही, घर जाए के टाइम हो गे तो पैर छुही, तो तोला पैसा धरा लगही ऐसे करके ना, तो ओला वो पैसा धरा लगही करके ना पकड़े रहिस हे पैसा ला जेब में ऊपर वाले में ना। और जब मैं पैर छुए हूँ ना, तो उतना बेर वो अकचका गे रहिस हे और ना पैसा ला ना जेब में खोजिस हे, दोनों जेब में। अब मिलिस कहाँ, ऊपर जेब में ओला पैसा मिलिस हे, एती ओती खोजिस हे। बहुत हंसी आत रहिस हे, पता ओकर कॉमेडी हो गे रहिस पूरा। तो मैं बोले हूँ ऐसी कॉमेडी मत करे कर, मतलब बोलही मुस्कान यहाँ के दामाद अइसने करथे करके, तो अच्छा नहीं लगही ना, तो मत करे कर ऐसे करके। तो हंसत रहिस हे भी, चल कम से कम कॉमेडी तो होइस हे ना। अच्छा नहीं लगे ना कि ऐसे बोली मुस्कान यहाँ के दामाद ऐसे करिस, ऐसे कर। अब वो याद रही भाई, शादी के मतलब वो रहथे, कुछ भी ऐसे फंक्शन रहथे तो कुछ होथे ना, तो याद रखे रखथे। तो अब वो सगाई में वैसे वैसे मतलब पैसा पकड़ाए के टाइम में मतलब वो पैसा खोजत रहिस हे, त सब ला मतलब याद है कि ऐसे करत रहिस हे, ऐसे करके। और डुग्गू तो अपन ही मगन है। तो और मोर पैसा भी बताहूँ कि 7000 होए रहिस हे, और मोर पास और रहिस हे जो पैसा मोला पकड़ाए रहिस हे, ओमे से ना 1000 या 1200 रहिस हे मोर पास, जो कि मैं कल मैं मार्केट गे रहूँ, कल बुधवार रहिस हे, मैं मार्केट गे रहूँ, चूड़ी लेके ला हूँ, ये देखो कंगन लेके ला हूँ। काबर चूड़ी पहने रहो ना तो सोबे ना तो ऐसे दब जात रहिस हे, तो डर लग जात रहिस हे ना चूड़ी टूट जाए तो। तो फिर मम्मी बोलिस कंगन पहन ले और चूड़ी पहनबे ना तो बजत रहथे ऐसे करके। तो फिर मैं एला ये करे हूँ, मतलब लेके ला हूँ, एक ठो हरा कलर के ला हूँ, एक ठो येलो कलर के। ये देखो, मतलब चार चार ठो हे, तो दो दो ठो पहने होथे, एक हाथ में एक, एक हाथ में एक, और दो ठो रखा है येलो वाले ह। ठीक, और पेन ड्राइव भी ला हूँ मैं। हाँ, पेन ड्राइव ना मोला पड़िस हे 950 या कितना पड़िस हे, स्टील के कुछ कंपनी के नाम भी है, लेकिन मोला नाम नहीं पता, भूल गई मैं। हाँ, और मोर पेन ड्राइव ना पहली जो रहिस ना 64 जीबी के रहिस, वो 750 पड़े रहिस हे, और ओला भी रख दे हूँ, वो पता नहीं मोर मोबाइल में कनेक्ट नहीं होथे, त ओकर वजह से तो फिर मैं नया लेके ला हूँ। और सगाई में भी जितना फोटो शूट होए, वीडियो है, सब चीज़ है ना, तब मैं ओला मैं हाँ ओमे डालहूँ पेन ड्राइव में, ऐसा करके सोच के लेके आ हूँ। काबर अभी मौका मिलही, बहुत सारा ऐसे काम होही, फंक्शन होही, तो मोला जरूरत पड़ही मोबाइल में कितना रखूँ, ऐसा करके मैं लेके ला हूँ। और मोर मोबाइल के स्क्रीन गार्ड भी थोड़ा वो हो गए रहिस हे, टूट गए रहिस हे वे, मतलब मैं हा अलमारी ऊपर चार्जिंग चढ़ा के रखे रहूँ और उतना टाइम के काकरो कॉल आए रहिस ना, तो पापा फोन ला ला के मोला देत रहिस, त पापा के हाथ से ना मोबाइल छूट गए रहिस ना, तो मोर मोबाइल के स्क्रीन गार्ड टूट गए। और मोर मोबाइल के कवर भी ना थोड़ा ना बैक हरा कांच टाइप के में हे, तो पानी वाले कांच आथे वैसे टाइप के में हे, तो वो भी थोड़ा से स्क्रैच हो गए, तड़क गए हे वोला भी। त लेकिन मोर पास मोबाइल कवर हे। और आज पिंक पिंक ड्रेस पहने हूँ, क्लास गे रहूँ, इतना दिन बाद गे हूँ। आज के ही दिन मतलब मैं गे रहूँ क्लास, गुरुवार है ना, आज के ही दिन मैं गे रहूँ, ओकर बाद से शुक्रवार से ना पिछले सप्ताह से मैं छुट्टी में रहूँ, तो बहुत दिन बाद क्लास गे हूँ, अच्छा लगिस हे। और मोर मेहंदी तो निकलने वाला है। और कुछ कुछ जानना रही त कमेंट करहू, बाकी तो नेक्स्ट व्लॉग में पता चलही कि का चीज़ के आथे। अगर ज़्यादा से ज़्यादा कमेंट आही ना तो मैं सुबह शाम दो टाइम में व्लॉग डालहूँ, काबर मोर पास ना व्लॉग बहुत सारा है, त मैं ओला रख के मैं करहूँ का, सुबह शाम दो टाइम डाल दूँ ना तो अच्छा रही, ऐसे सोचत हूँ मैं हा। और मोला अभी कहीं और भी जाना है, ऐसे कर क्या है? कमेंट करके बताओ संगवारी हो, रखी कि नहीं रखी व्लॉग में। अब ये मोबाइल देखत हे, हाँ कमेंट करके बताओ। एकर बाद वाले में ना मैं सोचे हूँ कि ना, पहला तो ये रहिस हे कि मोर सगाई के पहले मैं तैयार हो रहे हूँ त फोटोशूट होइस ओहा, और मोला नहीं पता रहिस कि मोर फोटोशूट होही करके, मैं हा नॉर्मली ऐसे साड़ी पहने रहूँ। तो फिर भैया बोलिस हे इतना अच्छा से तैयार हुए है तो फोटो खिंचा ले ऐसे करके, तो तुरंत चूड़ी पहनो, कान वान के पहनो, गला वाला के पहनो और फोटो खींचिस हे भैया, वो बहुत अच्छा खींचे रहिस हे। और वही है दीदी के शादी में भी आ रहिस हे, अच्छा है भैया। तो कल पेन ड्राइव ला के दिस हे और जितना भी ओकर पास हमन के फोटो रहिस ना, त मैं अपन मोबाइल में ले हूँ ओकर पेन ड्राइव से। ठीक, तो वो हो गिस सगाई के। फिर ओकर बाद सगाई के वीडियो आइस हे वे, तो सगाई के वीडियो अभी अपलोड होइस हे आज 4 बजे, और मैं सुबह से अपलोड करे हूँ 9, नहीं 9 नहीं बजे, 11 बजे के मैं अपलोड करे हूँ वीडियो। पता नहीं आधा अपलोड होइस, अपलोड होतेच नहीं रहिस हे, तहान फिर मोबाइल ला रीस्टार्ट करे हूँ, मतलब फिर ओकर बाद देखे हूँ तो भी अपलोड नहीं होत हे, तो फिर वो वीडियो डिलीट करे हूँ जो अपलोड होत रहिस ओला, फिर नया अपलोड करे हूँ ना तो वो तुरंत होइस हे वे। कभी कभी हो जाथे नेटवर्क प्रॉब्लम और बहुत सारा स्टोरेज भी हो जात ना ओकर वजह से। तो और व्लॉग ला मैं ज़्यादा लंबा नहीं करूँ। और बहुत जन के क्वेश्चन है, वो भैया ल कितने कैसे जानथस, एमजे विकास व्लॉग ला, सबके मैं जवाब दूँ, बस सबर करो। और बोला तो ना कि एक एक करके व्लॉग आही, देखत रहो, ठीक। और अभी के लिए बाय बाय, ज़्यादा वीडियो नहीं शूट करूँ, अतने वीडियो शूट करूँ। अगर अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और मिलथों नेक्स्ट व्लॉग में, ठीक। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।